बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। अंडा कब रिलीज़ होता है, उसकी निशानियां और अलामात क्या हैं। पिछली एक दो वीडियो में मैंने अपना तारफ़ करवाया था, अपना नाम और इलाका वगैरह आपको बताया था, और उसके बाद एक और वीडियो मैंने अपलोड किया था। उसके ऊपर काफ़ी सारे व्यूज़ आए और लोगों ने अपने कमेंट्स भी किए हैं। तो वो वीडियो भी आप लोगों ने अगर नहीं देखी है तो वो वीडियो आप लोग लाजमी देख लें। उसमें मैंने बहुत अच्छी बातें बताई हैं कि आप लोग रिलेशन कब बनाएंगे, प्रेगनेंसी कैसे होती है, आपने कंसीव करना है उसके लिए ट्राई कर रहे हैं तो वो कैसे करते हैं। अभी इस दफ़ा अल्हम्दुलिल्लाह हम एक रूम के अंदर शिफ्ट हो गए हैं, लेकिन यहाँ अभी तक लाइटिंग का थोड़ा सा मसला है। लाइटिंग वगैरह अभी हमने नहीं की है। नेक्स्ट वीडियो तक इंशाल्लाह लाइटिंग वगैरह का भी मसला हल हो जाएगा। मैं अक्सर अपनी वीडियो में आपको बताता रहता हूँ कि अगर आपने हामला होना है और आप माँ बनना चाहती हैं तो आपको अपनी बॉडी में होने वाली तब्दीलियों पर ध्यान देना होगा। जल्दी हामला होने के लिए आपको अपनी पीरियड साइकिल पर ध्यान देना होगा। मसलन ये कि आपकी जो साइकिल है वो कितने दिनों की है, और सेकंड ये कि आपको पीरियड कितने दिन आते हैं। पीरियड साइकिल का मतलब है कि आपकी साइकिल 26 दिन की है, 28 दिन की है, 30 दिन या 32 कितने दिनों की है। और जो पीरियड्स आपको आते हैं वो 3 दिन आते हैं, 4 दिन आते हैं, 5, 6, 7 कितने दिन आते हैं। लेकिन आज की वीडियो में मैं आपको बताऊंगा कि ओवुलेशन क्या है और ओवुलेशन कब होता है। ओवुलेशन का मतलब है कि अंडा अमूमन कब रिलीज़ होता है। अंडे के रिलीज़ होने का दारोमदार आपकी पीरियड साइकिल पर है। लेकिन आज मैं पहले आपको 2 तरीके बताऊंगा, उसके बाद मज़ीद इसके खारिज होने की अलामात और निशानियों पर बात करेंगे। अंडे के रिलीज़ होने का पहला जो तरीका है वो बहुत ही आसान है। याद रखें कि अंडा तकरीबन हमेशा जितनी आपकी पीरियड साइकिल के टोटल दिन हैं उसके दरमियान वाले दिनों में खारिज होता है। मसलन अगर आपकी साइकिल 26 दिन की है तो 13वें दिन, अगर 28 की है तो 14वें दिन, अगर 30 की है तो 15वें दिन, और अगर 32 दिन की है तो 16वें दिन आपकी ओवुलेशन हो सकती है। लेकिन ये 100% कन्फर्म नहीं है, 1 या 2 दिन ऊपर या नीचे हो सकते हैं। और जो दूसरा आसान तरीका है ओवुलेशन के दिन को काउंट करने का, जितने दिन आपकी साइकिल के हैं आप उसमें से 14 दिन माइनस कर दें। जो रिज़ल्ट आएगा वो आपकी ओवुलेशन का दिन होगा। फ़र्ज़ करें अगर आपकी साइकिल 26 दिन की है तो आप उसमें से 14 दिन माइनस कर दें। इसी तरह अगर आपकी साइकिल 32 दिन की है तो 32 में से आप 14 माइनस कर दें। ओवुलेशन के दिन को आप काउंट कैसे करेंगे। ओवुलेशन के दिन को काउंट करने के लिए जिस दिन आपके पीरियड स्टार्ट हुए हैं वहाँ से आप काउंट करें, यानी जो पहला दिन होगा जिस दिन आपके पीरियड स्टार्ट हुए हैं वो आपका पहला दिन काउंट होगा। मसलन आज से आपके पीरियड शुरू हुए हैं तो आज से ही आप काउंट करना शुरू कर दें। आपको पीरियड 3 दिन आते हैं, 4 दिन आते हैं, 5, 6, 7 जितने दिन आते हैं वो आपकी पीरियड के होंगे। उसके बाद जो 12, 13 और 14वां दिन होगा वो आपकी ओवुलेशन के दिन होंगे। यानी पीरियड ख़त्म होने के बाद जो नेक्स्ट यानी 6-7 दिन पीरियड आए, 8, 9, 10, 11, 12 जो दिन आएंगे, 12वां, 13वां, 14वां, ये आपके ओवुलेशन के दिन होते हैं। वो आपकी ओवुलेशन के यानी कि दिन होंगे। लेकिन इस सब का दारोमदार आपकी साइकिल ड्यूरेशन पर होगा। आपकी साइकिल जितनी छोटी होगी ओवुलेशन उसी हिसाब से जल्दी होगी, और साइकिल जितनी लंबी होगी ओवुलेशन भी उसी हिसाब से लेट होगी। नॉर्मल पीरियड या रेगुलर पीरियड साइकिल उसको बोला जाता है कि आपकी पीरियड साइकिल अगर 19 दिन से ज़्यादा और 35 दिन से कम या दरमियान में होगी तो इसे नॉर्मल या रेगुलर पीरियड कहा जाता है। और इसके लिए ज़रूरी है आपको पीरियड हर माह अपने टाइम पर आते हों और 3 दिन से ज़्यादा और 3 दिन से कम या 7 दिन से ज़्यादा ना आते हों। 3 दिन से कम और 7 दिन से ज़्यादा आते हैं तो इसका मतलब है
کہ کہیں نہ کہیں کوئی مسئلہ ہے، اور اسی طرح اگر آپ کا پیریڈ سائیکل 19 دن سے کم یا 35 دن سے زیادہ ہے تو اس کو ایب نارمل یا ارریگولر پیریڈ کہا جاتا ہے، یعنی کہ بعض دفعہ مہینے میں 2 بار پیریڈ آ جائیں اور بعض دفعہ 1 مہینہ یا 2 مہینے پیریڈ ہی نہ آتے ہوں۔ اوولیشن کو چیک کرنے کے بہت سارے طریقے ہیں، جس میں کچھ طریقے ایسے ہیں جو کہ ٹیسٹ کے ذریعے ممکن ہیں، اور کچھ ایسی علامات یا نشانیاں ہیں جو کہ آپ کی باڈی اور ڈسچارج میں آتی رہتی ہیں۔ پہلا طریقہ الٹرا ساؤنڈ کے ذریعے آپ پتہ چلا سکتے ہیں کہ آپ کے انڈے بن رہے ہیں، ریلیز ہو رہے ہیں یا نہیں، لیکن اس کے لیے آپ کو بہت زیادہ ٹائم اور وقت کی ضرورت ہوتی ہے۔ دوسرا طریقہ جو کہ او ٹی کے، جس کو ہم اوورین ٹیسٹ کٹ یا اوولیشن ٹیسٹ بولتے ہیں، جو کہ آپ گھر میں بیٹھ کر کر سکتی ہیں۔ یہ کٹ 2 طرح کی ہوتی ہیں، ایک بلڈ کو چیک کرنے کے لیے اور دوسرا پیشاب کے لیے۔ پیشاب والے ٹیسٹ ٹھیک رہتے ہیں۔ اس کا طریقہ یہ ہے جو میں نے آپ کو اوپر پہلے بتائے ہوئے ہیں۔ سب سے پہلے آپ کو اپنی پیریڈ سائیکل کے ٹوٹل دنوں کا پتہ ہونا چاہیے۔ اس کے درمیان والے جو 3-4 دن ہوتے ہیں اس میں آپ نے روزانہ ایک ہی ٹائم میں اپنا پیشاب لے کر ٹیسٹ کرنا ہے۔ ٹیسٹ آپ دن یا رات کے کسی ٹائم بھی کر سکتی ہیں، لیکن روزانہ ایک ہی ٹائم پر کریں۔ جس دن دونوں لائنیں ریڈ آ جائیں تو سمجھ جائیں کہ آپ کی اوولیشن ہونے والی ہے۔ اور آخری جو طریقہ ہے جس سے اوولیشن کا پتہ چلتا ہے وہ ہے آپ کی باڈی کے اندر ہونے والی تبدیلیاں، جیسے کہ جس دن آپ کی اوولیشن ہونے والی ہو تو اس دن آپ کی باڈی کا ٹمپریچر روزانہ کی ٹمپریچر سے کچھ پوائنٹ زیادہ ہو جائے گا، جس سے یہ پتہ چلتا ہے کہ آپ کی اوولیشن ہونے والی ہے۔ دوسرا جو سائن ہے وہ اس دن آپ کی پیٹ کے نچلے حصہ میں لیفٹ یا رائٹ ہلکا سا درد محسوس ہوتا ہے، یعنی انڈا جس اووری سے خارج ہوتا ہے دائیں یا بائیں سائیڈ میں ہلکا سا درد محسوس ہو سکتا ہے۔ تیسری جو علامت ہے جو کہ ہر عورت میں کامن ہے کہ اوولیشن کے دنوں میں آپ کی جو وائٹ ڈسچارج ہے اس کا رنگ بالکل سفید ہو جاتا ہے، وہ پتلا ہو جاتا ہے اور سلپری یا پھسلن ٹائپ کا ہو جاتا ہے، یعنی اگر آپ اس ڈسچارج کو 2 انگلیوں کی مدد سے کھول کر دیکھیں گے تو وہ ایک دھاگا سا بن جاتا ہے، ٹوٹتا نہیں ہے، یعنی ایک دھاگا سا بن جاتا ہے لیکن وہ ٹوٹتا نہیں ہے۔ اوولیشن کے دنوں کے علاوہ ڈسچارج گاڑھا ہوتا ہے اور آپ اس کو 2 انگلیوں کے درمیان پکڑ کر دیکھیں گے تو وہ ٹوٹ جاتا ہے، یعنی اس طرح اگر آپ مسلیں گے تو وہ جلدی خشک ہو جاتا ہے اور پتلا نہیں ہوتا ہے، وہ گاڑھا ہوتا ہے۔ اوولیشن کے دنوں کے علاوہ ڈسچارج گاڑھا ہوتا ہے اور آپ اس کو 2 انگلیوں کے درمیان پکڑ کر دیکھیں گے تو وہ ٹوٹ جاتا ہے۔ چوتھی علامت اوولیشن کے دنوں میں شوہر سے ملنے کو بہت دل کرتا ہے۔ ویورز، اوولیشن کی بہت ساری علامات ہیں، ویڈیو کافی لمبی ہو گئی ہے، میں کسی اور ویڈیو میں آپ کو صرف اوولیشن کی علامات کے بارے میں بتاؤں گا، وہ بھی صرف جو آپ کی باڈی کے اندر ہر ماہ پیدا ہوتے ہیں۔ امید کرتا ہوں آج کی ویڈیو آپ کو پسند آئی ہوگی۔ اگر آپ کا کوئی کویسچن ہے، کوئی سوال ہے، کچھ آپ پوچھنا چاہتے ہیں تو آپ مجھے کمنٹس کر کے پوچھ سکتے ہیں، میں انشاءاللہ جیسے ہی ٹائم ملتا ہے آپ کو رپلائی کروں گا۔ ملتے ہیں ایک اور ویڈیو میں، تب تک کے لیے اللہ حافظ۔